नमस्कार जय जगन्नाथ मु सुशांत आपन को स्वागत करुच्ची आम बगीचा यूट्यूब चैनल आउ गोटे नुआ वीडियो दर्शक बंधु आपण मानक गार्डनिंग शिखाऊँगी इनफॉरमेशन दूसरी कंप्यूटर भी शिखाऊँगी किंतु यहाँ गोटे यूनिक वीडियो यहाँ वीडियो नुह खाली ऑडियो रे आपणकर जगन्नाथंकर कथा आपन को कई पद कहबी कहीं मोर इच्छा है ठाकुर विषय किसी कहवाई तो से आज वीडियो जदि आप भावुं यहाँ गार्डनिंग अच्छी कि अलग किसी अच्छी से आप स्किप करेंगे किंतु आसतु मु गोटे छोट कहानी तो नुह यहाँ सत कथा बहु विबुधजन बा बहुत पुराण लिखाई जो कहानी से मुझे कहूँ यहाँ आपणकर समस्ते जानी पुरी रे बा श्रीक्षेत्र प्रसिद्ध ओडिशार प्रसिद्ध ओडिशार प्राण कहले जगन्नाथ तो तांकर विषय वीडियो अच्छी स्वर्गद्वार आप जानी समस्त स्वर्गद्वार महात्म्य बा स्वर्गद्वार कहीं कहुए कहीं श्रीक्षेत्र में स्वर्गद्वार कहुए तारी उपरे आज वीडियो तो आसतु मुझे कहूँ किसी जिनिस आप मन रखिए पुरी रे आपन देखिए सबू जिनिस यूनिक कौन यूनिक आपणकर प्रथम यूनिक 22 पाहाच 22 पाहाच कहीं है 23 पाहाच कहीं न हो आप गोटे मंत्र जानी समस्ते श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव आपको गणतु आप 22टा अक्षर ही हे तो से पुरी रे 22 पाहाच अच्छी 22 पावच खुआए सेमती आप हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे आपको भी गणवे 32टा अक्षर हम ये तो आम मनीष मान दांत केतोटी 32टी दांत से सब दांत को मिसई नाम तैयारी कराई जोटा महामंत्र कहुए तेणु ये महामंत्र को जपिले आपण मैंने समस्ते भगवान को निकटतर रहे भगवान को पाइबा एत सहज कथा नुह बहु मुनि बहु सत मैंने जहाँ को पाई ना आम एत जल्दी पाइजा बोली कहीं विश्वास भी करें ना कि आसतु शुणा स्वर्गद्वार विषय आप जानी पुरी रे बहुत जल्दी ठाकुर पड़ खोले आउ लेट्रे पड़ पड़े तो जो लेट्रे राति पड़ पड़ जाए पड़गला दिने जड़े पंडा से मंदिर भितर रही जाती आपण मैंने समय जानी पुरी को सब देवदेवी आसती तार नजीर भी अच्छी तार प्रूफ भी अच्छी आप बड़ पंडा घर को जी से देखिए बांकीर चर्चिका माँ कंकण से अच्छी पाखे तो थे जड़े पंडा मंदिर भितर रही जाते राति सेठिकी आसी किए ना इंद्र देवता आसिक जो पहुँची राति पुरी रे बा जगन्नाथ मंदिर रे से पंडा को से ठाकुर को दर्शन करी जगन्नाथ को दर्शन करी पंडा पाख आसती पंडा से कौन सी कारणवश से घर को जाई पारना से मंदिर बेढ़ारे बस तो से मंदिर बेढ़ा को आसी पचार महाप्रसाद मिल कि पंडा कही हाँ मो पाखे टी महाप्रसाद अच्छी आप नहीं खाईपर तापर इंद्र कतु महाप्रसाद खाई खाइला जाइए श्वेत गंगा को महाप्रसाद खाइबा परे श्वेत गंगार गोड़ धुआ जाए जहाँ पौराणिक कथा पुरी रे भी यहाँ मान्यता अच्छी तो श्वेत गंगा को गोड़ धोई गोड़ धोइला जाइछन्ति कोठिकी ना समुद्र कूल को समुद्र रे स्नान करने कथा से समुद्र कूल को जाइछन्ति समुद्र कूल जिते से बाहरती जीवाई माने स्वर्ग को से पंडा ताक पचारे कहले आपण अभड़ा खाइले पैसा देवेनि ना मो पाखे तो पैसा नहीं कौन करी ना किसी तो दबाक पड़ो आपन को ना तो ठीक अच्छे गोटे कथा कर
ମୁଁ ତୁମକୁ ଆଶୀର୍ବାଦ କରୁଛି ତୁମେ ଯେତେବେଳେ ବି ମୋ ନାଁ ଧରି ଡାକିବ ସେତେବେଳେ ବର୍ଷା ହେବ। ଏଇଟା ସତ କଥା, ଆପଣ ପଚାରିକି ବୁଝିବେ। ପୁରୀରେ ଲୋକ କଥା ଅଛି ବା ବହୁତ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀଜନ ଲୋକ କୁହନ୍ତି, ଯାହା ମୁଁ ଶୁଣିଥିଲି ଆପଣଙ୍କୁ କହୁଛି। ତାପରେ ତାକୁ ଆଶୀର୍ବାଦ କଲେ ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା, ଆଶୀର୍ବାଦ କରି ଇନ୍ଦ୍ର ଉପରକୁ ସେଇ ଜାଗାରୁ ଯେଉଁଠି ସ୍ୱର୍ଗଦ୍ୱାର ହେଇଛି ସେଇଠୁ ଉଠିକି ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ଉପରକୁ ପଳେଇଲେ ବା ସ୍ୱର୍ଗକୁ ପଳେଇଲେ। ପଡ଼ିଲା ପରେ ସେ ପଣ୍ଡା ଗୋଟେ ବାଡ଼ି ସେଠି ପୋତିଦେଲା। ବାଡ଼ି ପୋତିଲା ପରେ ଯେତେବେଳେ ପୁରୀରେ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡ଼ିଲା ସେତେବେଳେ ସେ ପଣ୍ଡା ଇନ୍ଦ୍ର ଦେବତାଙ୍କୁ ଡାକେ। ଯେତେବେଳେ ଡାକିଲେ ବି ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ଶୁଣନ୍ତି, ବର୍ଷା ହୁଏ। ସେଥିପାଇଁ ସେ ସୁଆରଙ୍କ ନାଁ ମେଘମଳିଆ ସୁଆର ବୋଲି ପରିଚିତ ହେଲେ ସେ ସୁଆର ବା ପଣ୍ଡା। ଏମିତି ମେଘମଳିଆ ସୁଆରଙ୍କ ନାଁ ଯାଇ ଦିନେ ରାଜାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଲା ଯେ ଏମିତି ଜଣେ ସୁଆର ଅଛନ୍ତି, ସେ ଯେତେବେଳେ ଡାକୁଛନ୍ତି ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ବର୍ଷା କରାଉଛନ୍ତି। ରାଜା ତାଙ୍କୁ ଡାକିଲେ, ତାଙ୍କ ଦରବାରକୁ ଡାକିଲେ, ପଚାରିଲେ କ'ଣ ସତ କଥା? ତ ଯାହା ଲୋକମାନେ କହୁଛନ୍ତି କ'ଣ ସେ ସତ? ପଣ୍ଡା କହିଲେ, ଆଜ୍ଞା ମୁଁ କିଛି ଜାଣିନି, କିନ୍ତୁ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଡାକୁଛି ସେତେବେଳେ ବର୍ଷା ହେଉଛି। ନା ତାହେଲେ ଯଦି ସତ କଥା ତାହେଲେ ତୁମେ ଏଇଠି ଏବେ ଇନ୍ଦ୍ର ଦେବତାଙ୍କୁ ଡାକ ଆଉ କୁହ ବର୍ଷା କରିବା ପାଇଁ। ସତରେ ସେତେବେଳେ ପୁଣି ପଣ୍ଡା ବା ସୁଆର ସେ ଇନ୍ଦ୍ର ଦେବତାଙ୍କୁ ଡାକିଲେ ଆଉ ସେଠି ବର୍ଷା ବି ହେଲା। ଏକଥା ସତ କଥା ଆଜ୍ଞା, ଏଇଟା ନିରାଟ ସତ କଥା। ଆପଣ ପୁରୀରେ ଯାଇ ପଚାରି ବୁଝିପାରିବେ। ବର୍ଷା ହେଲା ପରେ ରାଜା ଆସିଲେ ଭେରିଫିକେସନ୍ କରିବା ପାଇଁ ପ୍ରକୃତରେ ଏ ସୁଆର ଆଗରୁ ତ ସେମିତି କିଛି ପାୱାର ଏ ସୁଆର ପାଖରେ ନଥିଲା ବା ଏ ପଣ୍ଡା ପାଖରେ ନଥିଲା। ଏମିତି ଡାକିଲେ ବର୍ଷା ହେବା ଏଇଟା ତ ଆଗରୁ ଏ ପଣ୍ଡା ପାଖରେ ନଥିଲା। ଏ ପଣ୍ଡା ସତ କଥା କହୁଛି ନା ମିଛ କଥା କହୁଛି? ତ ରାଜା ନିଜେ ଆସିଲେ, ରାଜା ପୁରୁଷୋତ୍ତମ ଦେବ ଆସିଲା ବେଳକୁ କହିଲେ, କୁଆଡ଼େ କେଉଁଠୁ ଆସିଲେ, କୁଆଡ଼େ ଗଲେ, କେଉଁ ପଟେ ଗଲେ? ନା ଆଜ୍ଞା ଏଇଠି ମୁଁ ବସିଥିଲି, ମୋତେ ଅବଢ଼ା ମାଗିଲେ, ମୁଁ ଖାଇବାକୁ ଦେଲି। ଖାଇଲା ପରେ ଶ୍ଵେତଗଙ୍ଗାରେ ଗୋଡ଼ ଧୋଇଲେ, ତାପରେ ସମୁଦ୍ର କୂଳକୁ ଯାଇ ସ୍ନାନ କଲେ ସମୁଦ୍ରରେ। ତାପରେ ଏଇଠି ଯେଉଁଠୁ ମୁଁ ବାଡ଼ି ପୋତିଛି ଏଇଠୁ ଉଠିକି ଉପରକୁ ପଳେଇଲେ। ରାଜା ଭାବିଲେ ଏଇଟା ନିଶ୍ଚିନ୍ତ ସତ କଥା ହେଇଥିବ, କାହିଁକିନା ଆଗରୁ ଏ ପଣ୍ଡା କେବେ ବି ଏମିତି ଇନ୍ଦ୍ର ଦେବତାଙ୍କୁ ଡାକିଲେ ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ବର୍ଷା କରନ୍ତି ନାହିଁ। ତ ସେ ରାଜା ସେଇଠୁ ସିଓର ହେଲେ ନା ଏଇଟା ସତ କଥା। ଆଉ ସେଇଠି ଆପଣଙ୍କର ତିଆରି ହେଲା ସ୍ୱର୍ଗଦ୍ୱାର, ମାନେ ସ୍ୱର୍ଗକୁ ଦ୍ୱାର। ତେଣୁ ସେଠି ଲୋକମାନଙ୍କୁ ଶେଷକୃତ୍ୟ ବା ଲୋକର ଶେଷ କୃତ୍ୟ ସେଇଠି କରାଯାଏ। କଲେ କୁହନ୍ତି ବା ବହୁତ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀଜନ କୁହନ୍ତି ବା ପୁରାଣରେ ବର୍ଣ୍ଣିତ ଅଛି, ମୋକ୍ଷ ପାଆନ୍ତି। ଆପଣ ପୁରୀରେ ଜାଣିଛନ୍ତି 33 କୋଟି ଦେବଦେବୀ ଅଛନ୍ତି। ପ୍ରତ୍ୟେକ ମନ୍ଦିରରେ ଜଣେ ଜଣେ ଦେବଦେବୀ ଅଛନ୍ତି। ପୁରୀର ସବୁ ଜିନିଷ ୟୁନିକ୍। ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଠାକୁରଙ୍କ କଥା କିଛି କହିବି। ତେଣୁ ଆଜି ସମୟ ହେଲାଣି, ରହୁଛି। ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।